एह् आकाशवाणी जम्मू ऐ। खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में शगुफ्ता चौधरी। लोकसभा चुनाएं दे छेमें मरहले तैह्त देसा दे 58 पार्लियामानी हलकें च वोट पाए गे। दपैह्‌री मगरा 1 बजे तगर 39% मतदान दर्ज कीता गेआ। जम्मू कश्मीर दे अनंतनाग रजौरी सांसदीय चुनां हलके च बी अज्ज छेमें गेड़ दे लोकसभा चुनाएं तैह्त वोट पाए गे। दपैह्‌री मगरा 3 बजे तोड़ी 44.88% मतदान रिकार्ड कीता गेआ। जम्मू प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें च कश्मीरी पंडित विस्थापितें दे मतदान लेई मतदान केंद्र स्थापत कीते गेदे हे। ते बनिहाल दे उपभोक्ता मामलें ते सार्वजनिक बंड बिक्री आह्ले मैह्कमे आसेआ बकाया रेह्दे उ'नें लाभार्थियें आस्तै जिंदा ई-केवाईसी नेईं हा होए दा, हून ई-केवाईसी तैह्त उंदियें अक्खियें दे स्कैन आह्ली प्रक्रिया शुरू कीती गेई ऐ। ते खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। लोकसभा चुनाएं दे छेमें गैड़ लेई मतदान प्रक्रिया संपन्न होई गेई ऐ। इस गैड़ तैह्त छें राज्यें ते द'ऊं केंद्र शासित प्रदेशें दियें 58 संसदीय हलकें च वोट पुआए गे। इस मरहले च बिहार दियें अट्ठें सीटें, हरियाणा दियें सब्भनें 10 सीटें, झारखंड दियें च'ऊं, दिल्ली दियें सब्भनें सत्तें सीटें, ओडिशा दियें छें, उत्तर प्रदेश दियें 14, पच्छम बंगाल दियें अट्ठें ते जम्मू कश्मीर दी इक सीटै पर मतदान होआ। मतदान बडलै 7 बजे थमां शुरू होई गेआ हा ते संञा 6 बजे संपन्न होई गेआ। दपैह्‌री मगरा 1 बजे तक्कर 39% थमां बद्ध मतदाता मतदान करी चुके दे हे। इस चरण च तकरीबन 899 मेदवार चुनां मैदान च उतरे दे न, जिंदी किस्मत अज्ज ईवीएम च बंद होई गेई। इंदे च बीजेपी दे बड्डे नेता धर्मेन्द्र प्रधान, मेनका गांधी, मनोहर लाल खट्टर ते मनोज तिवारी, कांग्रेस नेता दीपेंद्र सिंह हुड्डा, कुमारी शैलजा, राज बब्बर ते कन्हैया कुमार शामल न। समाजवादी पार्टी थमां धर्मेन्द्र यादव ते पीडीपी दी प्रमुख महबूबा मुफ्ती बी मैदान च न। इस गैड़ तैह्त 1,14,000 मतदान केंद्रें च 11 करोड़ शा बद्ध मतदाता मतदान करने दे योग्य हे। चुनां आयोग नै रमानदारी ते निरपक्खता कन्नै मतदान करोआने लेई सब्बै लोड़चदे प्रबंध कीते दे हे। अज्ज करोआए गेदे पार्लियामानी चुनाएं च बन्ने आह्ले पुंछ जिले च देगवार तेरवान आह्ले मतदान केंद्र नंबर 99 च मतदाताएं दी खासी भीड़ दिक्खी गेई। बडलै मतदान प्रक्रिया शुरू होने कशा पैह्लें गै मतदाता मतदान केंद्रें च लम्मियें-लम्मियें लींगें च खड़ोते दे लब्भे। मतदाताएं दा एह् जज्बा भौगोलिक स्थिति करी उ'नेंगी पेश चुनौतियें दे बावजूद लोकतंत्र गी सशक्त करने दे उंदे ध्येइये गी बांदै करदा ऐ। देगवार तेरवान मतदान केंद्र बन्ने कन्नै लगदे इलाके च स्थित ऐ, जित्थें सुरक्षा दे पुख्ता प्रबंध कीते गेदे हे। मतदाताएं दियां लींगां बड़ी तगड़ेयाई कन्नै एह् सनेहा दिंदियां सेही होआ'रदियां हियां जे समुदाय नै अपनी आवाज बुलंद करने दी पक्क तेआई दी ऐ। स्थानीय प्रशासन ते चुनां अधिकारियें चुनां प्रक्रिया गी सुरक्षित ते असरदार ढंगै सिर करोआने लेई व्यापक इंतजाम कीते दे हे। बन्ने पर रौह्ने आह्ले मतदाताएं दी वोट पाने आह्ली प्रक्रिया सखल्ली करने लेई बशेश इंतजाम कीते गेदे हे। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई इक मतदाता। इस वक्त मैं अपने गांव दिगवार तेड़ू में खड़ी हूँ। यहाँ बिल्कुल लाइन ऑफ कंट्रोल जीरो पे मेरा घर है। एलओसी की जो तार है हमारी यहाँ पे है और ये बिल्कुल आगे लाइन ऑफ कंट्रोल पर रहते हैं लोग, वहाँ पे कोई तार नहीं है। और फिर भी ये लोग अपनी मजबूरी को लेके ये जो वोट कास्ट कर रहे हैं ये लोग, महिलाएं सबसे इसमें ज़्यादा है। मैं मुबारकबाद देती हूँ एडमिनिस्ट्रेशन को, इलेक्शन कमीशन को और सबको। उन्होंने अच्छा इंतजाम किया हुआ है और लोग बढ़ चढ़ के इस वक्त हिस्सा ले रहे हैं और अपने राइट्स को समझ रहे हैं, क्योंकि तरक्की हो रही है मुल्क की, तो लोग अपना जो है कीमती वोट आके कास्ट कर रहे हैं। पार्लियामानी चुनाएं दे पिछले पंजें मरहलें आंगर अनंतनाग रजौरी संसदीय हलके च अज्ज करोआए गेदे छेमें गैड़ दे चुनाएं च लोकें बधी चढ़ियै शिरकत कीती। अपने जीवन च बदलाव लेऔने लेई मतदान दी म्हत्ता गी समझदे होई मतदाता सख्त गर्मी दे बावजूद लम्मियें लम्मियें पंगतालें च वोट पाने दे अपने अधिकार दे इस्तेमाल गी निहालदे लब्भे। दपैह्‌री मगरा 3 बजे तोड़ी जम्मू कश्मीर दे मुक्ख चुनां अधिकारी हुंदी रिपोर्ट मुजब अनंतनाग रजौरी पार्लियामानी हलके च 44.88% मतदान होई चुके दा हा। रजौरी जिले च अनंतनाग रजौरी लोकसभा नशिस्तै लेई बड़ा मता मतदान होआ। अनंतनाग रजौरी पार्लियामानी हलके लेई छेमें गैड़ तैह्त वोट पाए गे। मतदान प्रक्रिया बड़े बवस्था आह्ले ढंगै सिर संपन्न होई। लोकवाद दे सिद्धांतें पर टुरने दे ध्येइये गी होर पक्का करदे होई लोक पूरे उत्साह ते जज्बे कन्नै अपने घरें शा निकलियै मतदान करन आए। मतदान प्रक्रिया च हिस्सा लैंदे लै पैह्ली बारी मतदान करा'रदे नौजवानें ते बजुर्ग मतदाताएं च खासा जोश दिक्खने गी लब्भा। पैह्ली बारी मतदान करने आह्ले इक नौजवान नै आकाशवाणी कन्नै गल्ल करदे होई आखेआ। मेरा नाम संजना बरवाला, मेरा ये पहला वोट था। मैं बहुत खुश हूँ अपना पहला वोट दे के, ताकि मैं डेमोक्रेटिक का हिस्सा बनी हूँ। मैं कब से इंतजार कर रही थी कि मैं 18 साल की और मैं पहला वोट दूँ। विस्थापित कश्मीरी पंडितें रजौरी अनंतनाग सीटै लेई जम्मू च बनाए गेदे पोलिंग बूथें च वोट पाए, जित्थें मतदाताएं दी बड़ी मती भीड़ दिक्खने गी लब्भी। इस दौरान मती गिनतरी च कश्मीरी पंडित उदयवाला च स्थापित कीते गेदे पोलिंग बूथ पर बड़ी मती गिनतरी च मतदान करने लेई पुज्जे। राहत मैह्कमे दे कमिशनर अरविंद कारवानी होरें पोलिंग बूथ दा दौरा बी लाया। इस मौके पर बोलदे होई इक मतदाता नै आखेआ। मेरा नाम नेहा पंडिता है। आज की जो वोटिंग चल रही है, बहुत ही स्मूथ प्रोसेस में चल रही है। फर्स्ट वोटिंग जब श्रीनगर की थी, तब हमने देखा कि थोड़ी सी प्रॉब्लम्स आ रही थी, बट उसके बाद हम रिलीफ कमिश्नर साहब का हम शुक्रिया अदा करेंगे कि उन्होंने वो सारी जो प्रॉब्लम्स हो रही थी, वो सारी की सारी दूर करी। 1 मिनट में हमें, जिनके पास लिस्ट में, पोलिंग स्टेशन की लिस्ट में नाम नहीं है, वो लिस्ट में नाम नहीं होने के कारण भी उनको फिर भी सप्लीमेंट्री स्लिप पे उनको अंदर जाने दिया जा रहा है और ये बहुत ही बेनिफिट हो रहा है वोटर्स के लिए। अनंतनाग रजौरी संसदीय चुनां हलके दे 626 कश्मीरी विस्थापित मतदाताएं लेई उधमपुर च मतदान दी सुविधा दे बंदोबस्त कीते गेदे हे। मतदान प्रक्रिया बड्डलै सवेला बल्लें-बल्लें शुरू होई ते फ्ही तेज होई गेई। संञा 5:30 बजे तक्कर 48.7 प्रतिशत मतदाता अपना वोट पाई ऐठे दे हे। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून खबरें दे बाकी हिस्से कन्नै शगुफ्ता चौधरी। उपभोक्ता मामले ते सार्वजनिक बंड बिक्री आह्ले मैह्कमे नै जेह्ड़े बायोमैट्रिक दे माध्यम राहें अपनी लाजमी ई-केवाईसी नेईं करवाई सके हे, उ'नें शिड़कें दे लाभार्थियें दी ई-केवाईसी गी पूरा करने लेई रामबन दे बनिहाल इलाके च अक्खीं गी स्कैन करियै एह् सुविधा उपलब्ध करोआई जा'रदी ऐ। इस मकसद कन्नै बनिहाल दे टीएसओ नज़ीर अहमद वानी होरें टीएसओ दफ्तर च इक विशेष कैंप दा आयोजन कीता। मती गिनतरी च लाभार्थी अक्खीं दे स्कैन दे माध्यम राहें ई-केवाईसी करवाने लेई रींगें च खड़ोते दे हे, जेह्ड़े अपने अंगूठे ते उंगलियें राहें बायोमैट्रिक नेईं करी सके हे। एह् गैं सार्वजनिक बदलाऽ, राशन दी बंड च पारदर्शिता आह्नने लेई पुट्टी गेई ऐ। खाद्य मैह्कमे गी हिदायतां जारी कीतियां गेइयां जे ओह् पूरे जम्मू कश्मीर च राशन उपभोक्ताएं लेई ई-केवाईसी लागू करन ते हून मैह्कमे नै उपभोक्ताएं गी स्हूलतां उपलब्ध करोआने लेई अक्खीं गी स्कैन करने दा विकल्प बी शुरू करी दित्ता ऐ। इक अधिकारी ने दस्सेआ ऐ जे ई-केवाईसी दी पैह्लकदमी राहें फर्जी बनाए गेदे राशन कार्डें गी खत्म करना ऐ। नज़ीर अहमद वानी होरें दस्सेआ ऐ जे बड्डे अधिकारियें आसेआ सख्ती कन्नै दित्ते गेदे दिशा निर्देशें दे मगरा अस सभनें लाभार्थियें दा ई-केवाईसी करा'रदे आं तां जे जिंदे कश राशन कार्ड हैन, उंदे च बगैर कुसै परेशानी दे राशन दी बंड गी यकीनी बनाया जाई सकै। आकाशवाणी दे संवाददाता कन्नै गल्ल करदे होई बनिहाल दे टीएसओ नज़ीर अहमद वानी होरें आखेआ। ये कैंप जो है, ये कल हमने खड़ी में भी लगाया। जितने भी लोग अभी रह गए हैं, उनका हम, जिनका फिंगर नहीं लग रहा है, उनको हम आई स्कैन के जरिए उनका फिंगर लगवाते हैं, तो ताकि वो डिलीट ना हो। हाँ, कोई ऐसा हो जैसे कोई हैंडीकैप है, जिसका ना फिंगर लगता है ना आई स्कैन, उसको हम डिलीट नहीं होने देंगे। लेकिन ये जो ई-केवाईसी, ये जरूरी है। हायर अथॉरिटी ने हमें यही हुक्म दिया है कि इनको ई-केवाईसी करा लो। राशन तब तक हमने उनको बंद करके रखा है जो जैसे कोई ई-केवाईसी नहीं करता है। सांबा जिले दे करसान बड़े मते खुश न की जे धान दी फसल लाने लेई बीऽ उ'नेंगी रामगढ़ दे राई-बाई विभाग दे दफ्तर थमां उपलब्ध होआ'रदा ऐ। एह्दे तैह्त अज्ज राई-बाई मैह्कमे दे जिला अधिकारी गोपाल सिंह होरें राई-बाई मैह्कमे दी टीम कन्नै रलियै रामगढ़ च करसानें कन्नै इक बैठक कीती, जेह्दे च उ'नेंगी राई-बाई कन्नै जुड़ी दी नमीं तकनीकें बारै जानकारी दित्ती ते कन्नै गै करसानें गी धान दी फसल लाने लेई 370 रपेऽ फी किलो आह्ला बासमती बीऽ अद्धी कीमतै पर बंडेआ। एह् बासमती बीऽ करसानें दी पैह्ली पसंद ऐ, जेह्ड़ी सदियें थमां चलदी आवा'रदी ऐ। एह्दे अलावा मैह्कमे आसेआ करसानें गी भिंडियें दा बीऽ बी मुफ्त बंडेआ गेआ। राई-बाई मैह्कमे दे जिला अधिकारी मदन गोपाल सिंह होरें आकाशवाणी दे संवाददाता कन्नै गल्ल करदे होई दस्सेआ। अपने जो फार्मर हैं, जिनकी लाइकिंग है 370, जिसको अपनी बोली में ये देसी बासमती कहते हैं, तो उसकी डिस्ट्रीब्यूशन हमने की लोगों को। ये F2 class का सीड है और ये सीड हमारे अपने फार्म्स में होता है। किसानों को यही मैसेज है कि अगर आपने क्वालिटी का सीड लेना है तो क्वालिटी सीड आप उन्हीं एश्योर्ड जो हमारे डिपार्टमेंट के स्टोर्स हैं, वहाँ से लीजिए। जम्मू दे कला केंद्र ने अज्ज जम्मू कश्मीर दी समृद्ध विरासत गी दर्शाने गितै 7 रोजा फोटो एग्जीबिशन दा उद्घाटन कीता। एह्दा आयोजन जम्मू दे कला केंद्र च कीता जा'रदा ऐ। इस प्रदर्शनी दा मकसद फोटोग्राफें दे राहें इस खेतर दे सांस्कृतिक ते ऐतिहासिक म्हत्तव गी बढ़ावा देना ऐ। इस मौके पर संस्कृति ते जनजातीय मामलें सरबंधी मुक्ख सचिव सुरेश कुमार गुप्ता होर मुक्ख परौह्ने हे, जिनें इस मौके दी शोभा बधाई। इस प्रदर्शनी च इतिहासकारें, फोटोग्राफरें ते बक्ख-बक्ख संस्कृतियें च रुचि रक्खने आह्ले दर्शकें गी आकर्शत करने दी मेद ऐ, जेह्दे नै उ'नेंगी जम्मू कश्मीर दी विरासत गी पन्छानने दा मौका थ्होग। आकाशवाणी दे संवाददाता कन्नै गल्ल करदे होई मुक्ख सचिव होरें गलाया। ये एग्जीबिशन हमारे जम्मू के जाने माने जर्नलिस्ट भी और हमारे लिटरेचर और कल्चर के एक्सपोनेंट सिमरनजीत सिंह दुआ, ये उन्होंने पिछले 15 सालों में जम्मू की हेरिटेज मॉन्यूमेंट्स और साइट्स की जो पिक्चर्स ली हैं, उनकी फोटोग्राफ्स की एग्जीबिशन है, जो ये बता रही है कि जम्मू में कल्चर और हेरिटेज की कितनी रिचनेस है। तो मैं आपके माध्यम से सभी को ये अपील करता हूँ कि एक हफ्ता तक एग्जीबिशन है, आप ज़रूर आएँ और देखें, जानें जम्मू की हेरिटेज और कल्चर। आयुष जम्मू कश्मीर निदेशालय आसेआ 10वें अंतर्राष्ट्रीय योग दिवस शा पैह्ले अज्ज सरकारी डिग्री कालेज कठुआ च इक बड्डे योग कैंप दा आयोजन कीता गेआ। इस बारी अंतर्राष्ट्रीय योग दिवस दा विशे सार ऐ महिला सशक्तिकरण। अज्जै आह्ले योग सत्र च सरकारी डिग्री कालेज कठुआ दे मते हारे विद्यार्थियें हिस्सा लैता। एह् योग कैंप डाक्टर ज्योति शर्मा ते डाक्टर रेखा शर्मा हुंदी अगुवाई च लग्गा, जिनें महिला सशक्तिकरण ते योग दी भूमिका बारै अपने विचार बी रक्खे। इस दौरान मौजूद किट्ठ गी संबोधत करदे होई उ'नें आखेआ। आज हमारी पूरी आयुष टीम जो है डिग्री वुमेन कॉलेज में खड़ी है और यहाँ पे हम जो 10वां हमारा अंतर्राष्ट्रीय योग दिवस है, उसी के परिप्रेक्ष्य में हम छोटे छोटे अपने जो कार्यक्रम है वो कर रहे हैं। मतलब हमारा मेन फोकस यही है कि हम यूथ को योगा की तरफ जो है वो आकर्षित करें, योगा को वो अपनी लाइफ में एक पार्ट बनाएं, क्योंकि अगर वो योग अपनाएंगे तो वो निरोग रहेंगे और जब वो निरोग रहेंगे तो नेचुरली वो अच्छे से काम कर पाएंगे, अपना फ्यूचर जो है उनका बहुत अच्छा होगा। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। लोकसभा चुनाएं दे छेमें मरहले तैह्त देसै दे 58 पार्लिमानी हलकें च वोट पाए गे। दपैह्री मगरा 1 बजे तक्कर 39% मतदान दर्ज कीता गेआ। जम्मू कश्मीर दे अनंतनाग रजौरी संसदीय चुनां हलके च बी अज्ज छेमें गैड़ दे लोकसभा चुनाएं तैह्त वोट पाए गे। दपैह्री मगरा 3 बजे तोड़ी 44.88% मतदान रिकार्ड कीता गेआ। जम्मू प्रांतै दे बक्ख-बक्ख हिस्सें च कश्मीरी पंडित विस्थापितें दे मतदान लेई मतदान केंद्र स्थापित कीते गेदे हे ते बनिहाल दे उपभोक्ता मामले ते सार्वजनिक बंड बिक्री आले मैह्कमे आसेआ बकाया रेह्दे उनें लाभकारिएं आस्तै जिंदा केवाईसी नेईं हा होए दा, हून ई-केवाईसी तैह्त उंदिएं अक्खीं दे स्कैन आली प्रक्रिया शुरू कीती गेई। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।